अब हमरो कुल विपत तोरिया जाई ना। हमू घर में टाइल्स लगवा देनी ना तो फिर से बात का है माटी या लिपला पोतला के तो पूरे झंझटे खत्म हो जाई। हमरो दिन पलटी। बड़ी लोग कहत ना, बड़ी आदमी कहत ना कि कब तर भाग होई, लेकिन हमरो मरद गोइल बा कमाए। हमरो दिन पलटी। हमरो है कराकट से ना ईटा बन गइल ना, मैं एकदम रंगवा पोतवा के करी पटिया चढ़ावा के एकदम रंगवा पोतवा के एकदम हई हई तो एकदम सीमेंट ले बालू ले एकदम प्लास्टर करवा दे। हमर मरद गोइल बा कमाए। उनकर गोइला के बाद हमार बड़ी पानी तन लिया तो कहतलू पानी लिया प्यास लगल बा। 4 दिन से बिना खोले बनी ट्रेन में रहुए है ना तो मर्दा नहीं खेचू ना तो अखिया पर मारा पर गुल बा। आँखिया पर मारा नहीं के पड़ले हमार दोगला करे कुकुरा। आँखिया पर मारा नहीं के पड़ल हमार, लेकिन तोर तोर कपड़ा पे करिया छेक ले बा। हैं का हो गइल? औरी के हुआइल बा ना हम ही नहीं है। अच्छा औरी सब कोई कहाँ गइल है? वो काम करता ना जा। अच्छा तो तू कहाँ आइला हो? कहाँ आइला? तू कहाँ आइला हो? करिहाई में दर्द हो गइल। करिहाई में दर्द भइल बा? करिहाई में दर्द भइल बा? करिहाई में तो ना करिहाई में दर्द भइल बा? करिहाई में दर्द भइल बा? भइल बा करिहाई में दर्द? तो निहुरा मार दे तनी। करिहाई में दर्द भइल? करिहाई में दर्द भइल बा? हैं करिहाई में दर्द भइल बा? भइल बा तार करिहाई में दर्द? हैं का हमर सपना ला का हम सोचत रहनी हां कि मर्द हमरा से गोइल बालू में कमाए, मैं है मेर कराकट हट के करी पटिया चढ़ जाई। हैं लेकिन तू दगला कर पे करधन ना चढ़े देबे। करिहाई दुखाता? करिहाई पहले तर नहीं कर, नहीं कर, करिहाई नहीं कर। प्यास लगल, भूख लगल। प्यास लगल बा? भूख लगल बा? ललाइल बड़ा पेट में माता में समाइल बड़ी ललाइल बड़ा एकदम। हैं घर में लात डाल देला ना जो जौने रास्ते लो तौने। अरे कपार चलती रे बाबू। ना जाई रे बाबू। क्या करे के बा? क्या करे के बा तू? ना जाई कहां चल जा भाग। आ गरे तो तार कहते बनी कि खजीमत बना दे। बिना कमाइले तू आइला ना त ना तार छाती के बाती तोड़ देनी ना तो फिर से बात का तू देख लिया। दोगला के बताओ का हमर सपना रहल हो, लेकिन ई कब पूरा ना हो। फिर आइलो हो फिर तू जो आ गइला ना तो कह आ तो तनी आ रे आ तो मार के तरना फाड़ दे तनी इंजन तो फिर से बात का। दोगला कहीं के छाती के जल बाती तार तोड़म ना ना आ तोहरा के अब हम बैठा के गोड़हन तोड़ के खियाइब। उ मंजूर है कि भले हमार मर्द के गोड़हन टूट गइल बा। एकदम मरले बड़ा के एकदम उपजिया के रखले बड़ा आदमी के। दोगला कहीं के आ तू आओ अब घरे।